रे मंगरुआ रे का करता रे नहीं बे ये करता रे ये करता रे अब हम फिल्म बनाएम। अरे तू अब फिल्म बनैबा फिल्म बनाएम अपन प्रोडक्शन हाउस खोलेम आ ओकरे बैनर तले नु अब फिल्म रिलीज होई। अब नइखे के उसे काम मांगला के जरूरत हमनी का अपन फिल्म बनी है से लेकिन है ना लेकिन तो फिल्मवा देखी के ना देखी तो का हो जाई। एगो बात जानते रे का यूट्यूब पर सबसे मोस्ट डिसलाइक वाला वीडियो आइल बा। फेजुआ फिर से वीडियो डाल दलस अक्सर तोरा फेजुआ के गाय मारी हर बड़ा फेजुआ के नाम काहे लेवली। देख गंदा गंदा बात मत बोल ए पेज पर एगो गंदा वाला वीडियो ना डालाई ठीक बा तो तनी एकदम अच्छा महेश भट्टवा नु अपने बेटिया के लेके फिल्म बनैले बा। बेटिया के लेके अबे कोले गंदा बात ना फेर तेज बोलता रे तेही ने बोला बेटिया के लेके अक्सर ते का बोली बेटिया के लेके फिल्म बनैले बा बेटिया के फिल्म में ले ले बा। तो उहे तो हम बोलता फिर बेहू तो उहे बतिया बोलता नहीं कि बेटिया का फिल्म में ते काहे माते माथा खोजिया होता रे तो ते उहे ने बोला तारे रे कि बेटिया का फिल्म में ले बा। एगो फिल्म बनैले बा फिर कहला नु कि नेपोटिज्म नहीं रहेगा। हाँ। अपना बेटी के अपना दामाद के ससुर के सब कोनो के फिल्म लेके में फिर बनैले बा। अच्छा फिल्म में हीरोइन ले बा हां एगो आपके पूछली कितना ई वो तो तेही ने बोला सब छोड़ अच्छा चल छोड़ फिल्म बनावल दे कि ना लेकिन फिल्म में देखी के चार गो तो हमने के लोग चिन्हता एगो ते हमरा के तेगो ते चिंता रे एगो हौ चिंता आ एगो एक पीछे वाला खराब उ चिन्हता और को चिंते नहीं के ए तो ना चली तो का हो जाई। महेश भट्ट के उतना बड़का प्रोडक्शन हाउस के फिल्म नइखे चलत उतना डिसलाइक जाता हमनी के चली तो का हो जाई। लेकिन एगो बात माने के पड़ी का हमनी पाद ले उतना डिसलाइक नहीं है कोई बाप रे सब हमनी पर तो लाइको ना जाला डिसलाइक के छोड़ लेकिन ना जानते रे भले देख लाइक जाओ चाहे ना डिसलाइक ना जाए चाहिए डिसलाइक से बेइज्जती होला देखत रहे करना होता बेइज्जती बेइज्जती भइल बा बेइज्जती हो का हो ओकरा बेइज्जती कहल जाई ओकरा के घोर बेइज्जती कहल जाई रे सा ए रे कोई बहुत तेज सुन बोलत ना, रे वो पीछे पोखरा में बड़ा मछली आइल बा सब के मार के आवत नहीं हतो हतो गरई ते साला सब काम एक के संग काहे करता लेकिन रे अब छोड़ देनी अब वीडियो- फिल्म बनी अच्छा अब फिल्म बनी हाँ, तो अब बोल। फिल्म बनी अपन एगो प्रोडक्शन हाउस खोलल जाई आ नाम रही भोजपुरिया भौका आ ओकरे से फिल्म बनी आ रिलीज होई। सही टैलेंट बा तोरा में सही जगह प्रमोशन मारता रे सही जगह प्रमोशन मारत है साला हंसावत रह तू आई बुझत रह कि लोग हंसत होई सब छोड़ ना। लोग गरियावत हुई बैठ के उ सब छोड़ बोल ते डिसलाइक कइले ह हाँ? सबसे पहले स्क्रीनशॉट तो भेजले है ना हमरा के। साले करा व्हाट्सएप पे स्टेटस लगले बनी ना देख ले हां हमरा के व्हाट्सएप पर तू हमरा के सेवन एको कइले ना मारवा हमरा तो केना दिखाई। हम जंत्र का कोनी ह का हम स्क्रीनशॉट लेनी है फिल्मवा के ट्रेलरवा के अच्छा गू जैसन ट्रेलर बा हां ई बात देख सही ले कहा मोहन रे हां ओकरा हमरा मोबाइल से प्यार नहीं मोबाइलिया हाँ। से तो मोबाइलिया मुद्दे रहती ना मोबाइल पर नाम मुते क्या मुते के बाद तो जाके ओकन के थिया ना छोड़ छोड़ हटा गंदा गंदा बात ना ई लोग कइले हो कि ना डिसलाइक पूछ लेबे के देखा लोग अगर तूहू लोग अच्छा है तूहू लोग और तू ही लोगिन अगर वीडियो के अगर सड़क टू के डिसलाइक नहीं कर लो तो जाकर डिसलाइक कर लो और ये वीडियो के कमेंट में स्क्रीनशॉट भेजा लो हाँ। देखल जाओ तनी कितना लोग हमनी के दर्शक का कहल जाला रे बिहारी पावर बिहारी पावर कितना लोग डिसलाइक कइले बा तो तनी कमेंट करके बतावो लो चले खनी मछली मार के अब आवल लोग जा के फिल्म ना चली चल, जितना लेकिन- फिल्म आई वो लोग के ट्रेलर आई सब हमनी के याद हाँ सब को पता लागल अब चल मछली मारल जाओ छोड़े ना एकनी के हम खीस बर गइल बा तो मछली चलो मछली मारल जी मछली पहले फिल्म बनी अपन प्रोडक्शन हाउस खोलल जाए रे फिल्म साला, बनी बाबूजी के फोन आवता ठीक बा हम चल काट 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 फिल्म कैमरा चोरवा ठीक बा